एड़पा सरना टोंका ता बरचका एंग बंग भाई बहिनर और बेड़ी ता बरचका एंग भाई बहिनर, एंग्है सौंसे जियन ती जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। इन्ना नमन आयो एकजुट नना गे लगी रई। नाम आगू बस धर्म डहरे बरचकत, लेकिन धर्म डहरे नू कालर की नाम बेड़ा बरचकत। अदिगे इन्ना नम्है छत्तीसगढ़ राज्य नू इन्ना आयो झंडा ही रूपे चाली नू बली नू इन्ना प्रकट मना गे लगी रई। मनवा ख़द्दरिन इन्ना जागे लगी रई। अगर इन्ना नाम ई झंडन और डंडन अगर विश्वास मल ननोत तो फिर नम्है जनमाचका आयो, वो वापस में नाम विश्वास मल ननोत। अन्ने नम्है समाज में बरचकी रई। एड़पा एड़पा नमन बेद्दा गे लगी रई। अवंदला नम्है जनमाचका आयो बाबारिन नाम मल सोचकत, मल घोचकत, और माने मिना आयो कुँड़ुख़र ही चाली नू इन्ना सीधा झंडा रूपे और ई बाँह डंडा रूपे माने इन्ना नमन उठाबआ गे, जगाबआ गे, इन्ना आलारिन एदा गे, जो विश्वास मल ननर, अबड़ारिन विश्वास चिआ गे इन्ना चाली नू एड़पा नू पल्ली नू इन्ना प्रकट मना गे लगी रई। अगर नम्है परछाई रहचका, अगर झंडा ही छाई, अगर झंडा ही छाई रहचका, तो पूरब तरा छाई एथरओ दने और पश्चिम तरा एथरओ दने। लेकिन ई झंडा ही छाई अगर एथरा दक्षिण साइड एथरा, पूरब साइड एथरा, पश्चिम साइड एथरा। और डंडा मइय्याँ एथरा, झंडा पेंदा एथरा। तो इदिन नमन सोचना पड़ारो कि डंडा मइय्याँ एन्देर नरी और झंडा पेंदा एन्देर नरी। अगर ई डंडा का, ई झंडा का गड़की, अगर एन्नेम अगर असन दीवाल नू भी एथरओ दने, होले पत्तो दने कि मला, ई झंडा ही छाई। लेकिन सेम टू ई झंडा ही उल्टा एदा गे। आकाश ती डंडा बरचकी रई और झंडा पेंदा। एमा हेद्दे जिगड़ी नू जब भजन नंजकत, लेकिन ईरकर आकाश ती तरास बरचकी रई। और अक्कुन वीडियो घुमुस ध्यान बड़े से चिआ। अन्ने बग्गे आलर ही मझी नू एकासे तारे से बिजली लेखा फोकसी, अक्कुन भी प्रकट एरा कर सकता है। वीडियो नू प्रकट एरा कर। एकदम तारे से बिजली लेखा एकदम आलर ही मझी नू तारा से। अगर चंदो बीड़ी बिजली से तने, लेकिन आप जहाँ तारे से दगड़ा, ते लेखा एकदम फोकस बरचकी। एन ध्यान बाचन चिकचकन, तुंदले ने मुक्कल की वीडियो एरा दन, तो एरा दन के एकदम मस्त मस्त बरचकी ते मायर बात दने, एरा दिन हमें चाले जगह से झंडा दने, मइय्याँ ती बरचकी, जिन बाजारे दीवाल, दीवाल ही के, फिर वासे दीवाल ही के, एरा हो चुके। एरके आ वीडियो नू जब खर्चा दबा से पाड़िका दस, धरम धरम है रे हमर सरना धरम। आ वीडियो ले एरके ध्यान से एरके कन्ने का फोकस बरचकी कई जगह एरके पूरा। निस्का ती मइय्याँ ती बरचकी। समय इंदर समय ही बात है। करीब 5 बजा लिया लगभग। आगे पीछे भी मत बता देंगे। एन्ने लेखा आयो नामा मझी नू, नामा गे आशीर्वाद चिआ गे लगी रई। नेखा हेद्दे बिल्ली लघरा ली, नेखा हेद्दे ककड़ो रूपे बरआ लगी, तो नेखा हेद्दे झंडा रूपे बरआ लगी। अक्कुन बैठी ते वापस पीतम्बर वापस बरचकादस। अगर इसी सुन बाप विश्वास ननोर, जब इस तेंगा दस मल्ला ही होता। इस बाद से एंग्है झंडा भी रई, सरना मन भी रई। अगर सरना मन बरचा केरा, तो एकासे विश्वास मना। इसलिए बेंजका ने बाद से तो सरना मन जो एथरा लगी, आद हिलती कमा है, बाद से आद भी हिलती। तो ना बदले एकासे विश्वास मना। तो नमन आयो, नाम खतरकादत, नाम लिटरकादत, नमन अक्कुन आयो, ओ बाबा, उठाबआ गे लक्कनर। सरना आयो, ये बग्गे शक्ति रई नाम बरकादत। नम्है पुरखर एन्देर बाचर, धर्मेस एन्देर बाचर, सीधा सीधा भया बना। हे मनवारो, कालके नीम परता नू, खलटोंका धरा गे, नीम खंडके कोलके डहे बसके, लेकिन निमा बछरआ गे सरना मन उरखी बचन बाचस। तो आ सरना मन नमन इन्ना बछाबआ गे हर एड़पा हर चाली कुद्दा ली। लेकिन नम्है मनवा ख़द्दर मा समझारा लक्कदत कि सरना एन्दरा हिके, सरना ती नमा गे एन्दा शक्ति ख़क्खरा ली, अदिन नीम बअदत। सरना मन, एरा ताका चाली, अम्म चाली, फल चाली, फूल चाली की, जम्मे कुछ नम्है सरना ती ख़क्खरा ली। नाम नन्ना ही धरम करम एरदत ही नाम पीड़ा साथ। ओहरे आ धरम ता परदा रंगा, ओहरे आ धरम ता परदा रंगा सुन्दर। लेकिन अदर नेरा की नाम अगर सोचो, नाम भी तो सरना धरम है। सरना धरम ता अलग। नम्है सरना धरम अम्बियर की नन्ना समाज में जोड़ा लगा, एन्देर ना जोड़ा लगा कि नम्है एकता मल्ला, संगठन मल्ला। नम्है सरना नू विश्वासी मल्ला लगा। तो नमा गे नम्है आलर गे विश्वास दिलाना पड़ारो, नम्है आलर गे विश्वास जगाना पड़ारो। तो आयो इन्ना मोबाइल थ्रू ती, यूट्यूब थ्रू ती, एकासे झंडा प्रकट मना लगी, झारखंड से लेके, बिहार से, उड़ीसा लेके, छत्तीसगढ़ लेके, हुरमी जगह आयो उठाबआ लगी मनवा होता। नेखा दे ककड़ो बरआ ले, नेखा दे झंडा बरआ ले, नेखा दे डंडा बरआ ले, नेखा दे सरना मन बरआ ले। काहे कि नम्है आलर खतरकानर, अबड़न उठाबआ गे लगी। नमन सिखाबआ गे बरआ ले। टेढ़ा मा बोंगा, झंडा एन्देर बरआ ले। ये उल्टा एन्देर बरआ ले। ये तो आशीर्वाद चिआ ले, अदिन सुभद्रा संकर। और अदिन नीम सीधा मना करा। तो नमा गे मा सोचना चाहिए कि आ सरना नू मा बरदस, तो आसिन नाम कत्था मा तेंगो, काहे कि नम्है आदिवासी समाज ता आलस, आस भी होदस, जो पहला, एन्देर बारे में, पहला जन्म मानव जन्म देने के तीन सीधा, आस भी मानव ख़द्दस होदस। आस हुर्रस की नन्ना डहरे कालदस, आसिन नमा गे तेंगना पड़ा। तब तो नम्है डहरे ना होदस। अगर मा तेंगो, होले आस होदस। और जितने भी नाम बरचकादत, उतना सुखे मंजकत, मतलब उतना दुख से बरचकादत। और जितना दुख तकलीफ से रहना, अपने सरना समाज में सुख आलर मा जोड़वा जोड़वा। अदिन भी सुख आलर में नमा के माते। एम दुख ती कालदर लेकिन सुख बरअदर, कम से कम जो बेड़ारा नम्है मनवा ख़द्दर तो तेंगा कत्थन। हो होरमा आलर नम्है पुरखर रअनर, सीधा सीधा नाले का बोला था ना भया बेचर। आर हरो भाई रो, धर्मेस नामे डंडा कट्टा लगियर। इन्ना भी कहानी तेंगनर, अबड़े कहानी कत्था मनी। तो हर जगह नम्है समाज में, आदिवासी समाज में, आर तोड़ना चाहनर कि आदिवासी संगठन ना हो, एकता ना हो, एन्ने बाचर कि नम्है समाज में विभाजन नहीं चाहिए। हमारे समाज में ये शक्ति है, हमारे पास ये शक्ति है, हमारे पास ये शक्ति है। एरे धरती नू जितना भी मंदिर, मस्जिद, गिरजा पर धरती नू बंचकी रई, धरती तो कोहाँ एन्दरा हमरा। और नाम तो एन्ने कोहाँ मंदिर ही पूजा नना लगदत। नमा सोचना चाहिए, धरती ती का कोहाँ रई, गिरजा पर कोहाँ रई, मंदिर कोहाँ रई, तो मस्जिद कोहाँ रई, धरती ती। धरती नू ना बड़ा नहीं। तिदिन नमा सोचना चाहिए, हमारा सबसे बड़ा मंदिर धरती है। हम धरती का पूजा पाठ करते हैं, हम प्रकृति का पूजा पाठ करते हैं। सन्नी कोहाँ जिया तो मन्ने मास, ओड़ा ख़ाख़ा चंदो बीड़ी, ताका या महीना पूजा पाठ नंदत। इदी ती बढ़कर एन्दरा हूँ मल्ली दुनिया नू। काहे कि ईद नमन पालन पोषण नना लगी, नमन, नमा गे बुद्धि चिआ लगी। नाम नन्नर मिसका पटका पूरा मला गे, नम्है कत्थन नमा गे बिजनारी, और नम्है समाज ती परदानारी।